महतारी महाना जहान कहे महतारी बिना दुख के हरवैया बंदना राजा राजेश भैया ने बनाया हमारा सुर तुलसीदास कबीर रचे रच गईले कालिदास कन्हैया बैजूरीत में प्रीत भरल सुराल मिलल कहे लोग गवैया दास सुदामा कहे जननी कहे राजेश आवो कहे सब भैया आवो बिराज मैया लइका माई के दरबार में गई और माई से अपना भाव व्यक्त करत हां कैसे कहना भाव लेके पूजावा के थाल खड़ा बाटे तोहरा कर स्वागत नु हो आजा आजा मोर माई ए माई हो माए माई लेके पूजावा के थाल खड़ा बाटे हम जानते हैं कि देवी के बेरा नहीं है लेकिन माई के याद करे कोनो बेरा समय ना होला बस तनी मनी हाथ उठा दे बस थोड़ा सा माई के मरत हो जाता है माई की बात नहीं लेके पूजावा के थाल खड़ा बाटे तोहार कर स्वागत नु हो आजा आजा मोर माई बाबुलावत हो आजा आजा मोर माई बाबुलावत हो लेके पूजावा के थाल खड़ा बाटे तोहरा लेके पूजावा के थाल खड़ा बाटे तोहरा कर स्वागत नु हो आजा आजा मोर माई बाबुलावत हो आजा आजा मोर माई बाबुलावत हो
जहिया से चढ़ल बाटे माई नवरात हो जहिया से चढ़ल बाटे माई नवरात हो लिपि पोती घरवा आंगना पहले तैयार हो देखिए भैया की तरफ से आशीर्वाद आइला बहुत बहुत हार्दिक स्वागत करते हैं आशीर्वाद की कामना करते हैं और बता दो बाबा कुंदन कुमार जोड़ी नजारे अच्छा सनी शांतिदास पाठक जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार भैया खड़ा बने हार्दिक स्वागत और जोड़ी वालों की तरफ से हजार हजार आशीर्वाद जय नाम मत बोला इसे भैया लोग खिसियाते हैं हाँ भैया लोग मजा दिक्कत होता ना क्या कर चल जहिया से चढ़ल बाटे माई नवरात हो लिपि पोती घरवा आंगना कहीं तैयार हो बुझी बेटा के भाव धदी धराती पप्पा बुझी बेटा के भाव धदी धराती पप्पा बघोरा बतनु हो आजा आजा मोर माई बबुला आजा आजा मोर माई बबुला और गाना का अंतिम लाइन लड़का कहता है माई से सोना के लोटकिया में पियाई माई पनिया ए राजा राजेश के सुधारती जिंदगिया सोना के लोटकिया में पियाई माई पनिया राजा राजेश के सुधारती जिंदगिया बुझी बेटा के भाव रोहित गई है भजन छुके माई के चरण रोहित गई है भजन छुके माई के चरण बमत झुकावत न हो आजा आजा